श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिश्चेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु। गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं हृदं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयोऽभिज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो ध्यायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रथ्येति। त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वा आक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्सु वरोम्। गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तवमनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्च आन्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगुंहिता सन्धिः सैषा गणेशभित्या गणगर्षिः निःसृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ओम गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्पूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदर एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः
ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गत्वं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वान् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो नमोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे स्वर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रणथाय विद्महे तीक्ष्णदग्रष्टाय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषत्तद्विश्वमजीवते पदं विश्वस्यात्मेश्वरकं शाश्वतकं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायण परोध्याता ध्यानं नारायणः परः यस्य किञ्चिज्जगत् सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिस्तगत् व्याप्य नारायण स्थितः अनन्तमव्ययं कविगुं समुद्रयन्तं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रदेशाशकं हृदयं चाप्यतोमुखम् अधोनिश्चावितस्यान्तेनाभ्यामपरितिष्ठते ज्वालमालाकुलं भातिविश्वस्यायतनं महत् सन्ततगं शिलाविस्तुलं भत्याघोषसन्निभम् अस्यान्ते सुतरं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् अस्य मध्ये महालग्निर्विश्वार्जर्विश्वतोमुखः गोग्रभुग्वदन् तिष्ठन्नाहारमतिरक्तभिः प्रियगोर्धमदशायीरस्मयस्तदन्तता त्वन्धावयति स्वं देहमापादतलमस्तकः तस्य मध्ये वन्यशाणीयोर्ध्वावस्थितः नीललोयमध्यस्था विद्युल्लेखे भवाश्वरः एवाशोकवत्कन्येषीकाभास्वत्यलोमः तस्य आशिकायामध्ये आत्मा व्यस्तः तद्ब्रह्म स शिवः स हरिसेन्द्रः सोऽक्षरः परमेश्वरान् सुतकं सत्यं परं ब्रह्मपिङ्गलम् ऊर्ध्वयतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् जातवेदसे सुनभामसोमभराति हतो निदहादिवेदः
सनः परिषति दुर्गाणि विश्वानामे वसिन्दन्तरिताद्यग्निः आमग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदर्शने नमः अग्ने त्वं वारयानभ्यो अस्मान् स्वस्ति विदुर्गाणि विश्वाः ओष्टपृथ्वी बहुलानुर्वी भवातोकायतनयाय संयो विश्वानिनो दुर्गः जातमेधस्सिन्धुन्नरावाधुरादिपर्षि अग्नेयतिर्मन्मनसा घृणाणोष्माकं बोध्यविदाधूनाम् प्रदनाजितकं सहमानभुक्तमग्निमुभयपरमात् सदस्सात् अनःपरिषु दुर्गाणि विश्वासामध्येवो दुरिताध्यग्निः प्रत्नोषमीट्योत्वरेषु धनातः दानव्यतसस्ये स्वाञ्चाग्निर्धवं विप्रय स्वास्मभ्यं ततो भगमायुधस्व गोभिर्दुष्टमहिजोनिषिक्तं तवेन्द्रविष्णोर्विन्दुरेव नागस्य कृष्णोऽविलम्बता नो वैष्णवीं लोकहेमादयन्ताम् आत्यायनाय विद्महे कन्याकुमारी तन्नो दुर्गप्रचोदयात् मेधा देवी दुषमाणा नागात् विश्वादी भद्रादुमनस्यमाना तया दुष्टानुमाना धरुक्तान् बृहत्वदेव विदते सुवीराः तया दुष्टरिसर्पवति देवित्वया ब्रह्मदत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्दते वसुधानो भद्रविणो न मेधे मेधां महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनामुभावा दत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जगन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्विषिता स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगदीशगम्याम् ऊर्जस्वदेवयसा बिन्वमाना सामां मेधासु प्रतीकाजुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो प्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः हरेण नागं निहितं गुहायां विप्राजधेदत्यतयो विशन्ते वेदान्तविज्ञाननित्यथार्थासन्न्यासयोगाजतयश्रुततत्त्वाः हे ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे सहस्रं विपापं परमेश्वबोधं यत्पुण्डरीकं पुरमध्यदग्रस्तं तत्रापि दघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपादितभ्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः अस्य प्रकृतिवीरस्य यः परः महेश्वरः ॐ नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यबोधो धैषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदधे नमः या देषु शिवदमा शिवं बभूवधे धनुः शिवाजरव्यायातभदयानो रुद्रमृणय आदे रुद्रशिवाधनुरघोरापापकाशिनी कयानस्तनुभासन्तमया गिरिशन्ताभिजाकशी या विशुङ्गिरिशन्तात्ते विभर्चस्तवे शिवाङ्गिरिधृताङ्गुरमाहितुं ते पुरुषं जगदे शिवेण वचसा त्वा गिरिसाक्षापदामसि यदा नः सर्वमिज्जगद यक्मघुं सुपनासते अध्यवोषदधिभक्ता प्रथमोदेव्योऽभिषेके अहीगुष्टसर्वाण्यम्भयन् सर्वाश्चयातु धान्यः अदौ यष्टाम्रोर्णोदभभ्रुस्तु मङ्गलः ये क्षेमागुं रुद्राभितो दिक्षु श्रुता सहस्रतो वैशाखुं हेणीमहे अदौ यो वधर्मतिनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नदहार्यः उदैनं विश्वभूतानि दृष्टो मृणयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीणुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च सन्वनस्वभयोराज्ञयोर्ज्याम् याश्रेयस्तेषुभपराधमगोप अवतत्य सुरस्वकं सहस्राक्षसते सुधे वीर्यकल्याणां मुखाशुभोरस्तुमना भव
विद्यन्दनुर्गवर्तिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्नशेषवाहुरश्यङ्गतिः यादेः धर्मीरुष्टमहस्ते बभूव धेनुः तयास्मान् विश्वधस्तमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नारदाय दुष्टवे उभाभ्यामुदे नमो बाहुभ्याम् तव सन्वने परिधेधन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अघो यजस्तवारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो वक्रे पदाय च दूरे पदाय च नमो मन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च मूर्त्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रधरणाय तरणाय धर्माधार्याय लाभ्याय नमः शक्त्याय धमेज्ञाय नमः सत्याय प्रभाख्याय ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् पञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धत्ता च मे प्रेमश्च मे धनश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे श्रीरं च मे लयश्च मरुतं च मे वृतं च मे यक्ष्मं च मे रामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुध्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शगिरं च मे सूषा च मे सुधिरं च मे ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् पितावाहान् पशुमान् भवति चन्द्रमा अपां पुष्पम् पुष्पवान् पितावाहान् पशुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आभुवाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतमदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतमदायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमदायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आय
आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद ओपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद लोपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रथय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमेकामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं दयद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायणि नमोऽस्तुते रवीन्द्रमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्पदा ईश्वरः अपराधदहानि क्रियन्ते हर्निशं मयः दासोऽयमिति मामत्वा समस्पदा ईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षता ईश्वरः हरिः ओं दत्तात्रेयाईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः साई गजानन दीनावना साई गजानन दीनावना साई गजानन दीनावना साई गजानन दीनावना हिंदुरवदना श्रितजन पालन सुरवदना श्रितजन पालन साई गजानन दीनावना
साई गुरुदेवा साई गुरुदेवा जननी साई माता ओम जग जननी साई माता ओम जग जननी साई माता ओम जग जननी साई माता कार रूपिणी साई माता कार रूपिणी साई माता ओम जग जननी साई माता ओम जग जननी साई माता अभय प्रदायिनी साई माता अभय प्रदायिनी साई माता
ते चलो बाबा साई बाबा साई
पुरीश्वर बाबा गोविंद बोलो गोपाल बोलो गोविंद बोलो गोपाल बोलो गोविंद बोलो गोपाल हरि राम राम बोलो हरि नाम बोलो राम बोलो हरि नाम बोलो राम बोलो हरि नाम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 षण्मुखनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम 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 साईनाथा सुब्रह्मण्यम शिव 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 सुब्रह्मण्यम हर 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 सुब्रह्मण्यम
स्वीकार करो आई महादेवा स्वीकार करो आई महादेवा नाम स्वीकार करो आई महादेवा स्वीकार करो आई महादेवा आई महादेवा आई महादेवा नाम स्वीकार करो आई महादेवा नारी करते सुखाई नारी करे सुखाई गुजरात महावीर साई गुजरात महावीर साई सूत्रधारी जगन्नाथ साई जगन्नाथ साई आई महादेवा आई गुजरात महावीर साई गुजरात महावीर साई सूत्रधारी जगन्नाथ साई सूत्रधारी जगन्नाथ साई साई महादेवा साई महादेवा साई नाम स्वीकार करो आई महादेवा साई साई स्मरण करो साई साई शरण करो साई स्मरण करो कमल ध्यान धरो
प्यार कितना, हमको तुमसे प्यार कितना, हमको तुमसे प्यार कितना, हमको तुमसे प्यार कितना, आई तुम ही जानते, आई तुम ही जानते, दिलों की धड़कन तुम बताई, दिलों की धड़कन तुम बताई, तुम हमारे प्राण हो, तुम हमारे प्राण हो, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, We love you, मेरे साई, we love you, we love you, मेरे साई, we love you, ये नवंबर है तेरा जन्म, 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 तेरा जीवन संदेश है, तेरा जीवन संदेश है, तेरा जीवन संदेश है, तेरा जीवन संदेश है, धन्य है माई ईश्वरांबा, धन्य है माई ईश्वरांबा, धन्य है माई ईश्वरांबा, धन्य है माई ईश्वरांबा, उसने दिया तुझको जन्म, उसने दिया तुमको जन्म, उसने दिया तुमको जन्म,
में साई तुझे कोटि प्रणाम करेंगे। जन्मदिन में साई तुझे कोटि प्रणाम करेंगे। जन्मदिन में साई तुझे कोटि प्रणाम करेंगे। जन्मदिन में साई तुझे कोटि प्रणाम करेंगे। तुझे कोटि प्रणाम करेंगे।
जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे भक्त जना कमल कथ भक्त जना कमल कथ भक्ति महेश्वरा ओम जय जगदीश हरे जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की